आवड़ो और जाग ली सो के। सेठाणी उठी सूती, देख्या कि ना जहाज ना चंद्रगुप्त लेण आए, कन देणे दो। और तक के कहण लागी सेठाणी, धर्ममाल की। धर्ममाल की। हाँ। सूती उठ के देखण लागी उरी, सेठ की जाई वो ना जहाज दिखता, साजन दिए ना दिखाई। सूती उठ के देखण लागी उरी, सेठ की जाई वो ना जहाज दिखता, साजन दिए ना दिखाई। और किसे का दोष नहीं मेरी करणी का फल सै। और डाटे तै भी ना डटती जोबन होली की झळ सै। ओ सजन तेरी ब्याही का गळ सै, काटै क्यों बण के कसाई, वो ना जहाज दिखता, साजन दिए ना दिखाई। ओ बेमाता नै जोड़ी बळदी, मारूंगी टक्कर डाण के। भला क्यों मारेगी? हाँ। न्यू कह सै, अब बेमाता फेट जा, डांड के टक्कर मारूं। अक इतनी बार खातर जोड़ी बळी थी। हाँ। वो तो न्यारा में न्यारी। हाँ। जब बेमाता फेट जा, तो बोले, डांड के टक्कर मारूं। हाँ। अक तू के वो जोड़ी बळा है? हाँ, बेमाता नै जोड़ी बळदी, मारूंगी टक्कर डाण के। मेरे सज्जन तेरी ब्याही रोवै, ले ले नै दया आण के। मेरे मात पिता नै राम जाण के, पांचां में पहले लाई, वो ना जहाज दिखता, साजन दिए ना दिखाई। ओ, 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 आ, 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 हो। राम भरोसे इस टापू में बेधड़क सोगी। बे राम भरोसे इस टापू में बेधड़क सोगी। इब आगै बेरा ना साजन या क्यों करके होगी। तेरी मोहन माला पहरण जोगी, टापू में तोड़ बगाई, वो ना जहाज दिखता, साजन दिए ना दिखा। लक्ष्मी चंद तू पार उतर जा, श्री कृष्ण के गुण गा के। इसी सोच थत मेरे सजन क्यों ल्याया था ब्याह के। ओ मेरे सजन संग वाले आके तेरी रेते मरळ सै कमाई, वो ना जहाज दिखता, साजन दिए ना दिखाई। कमाई। हाँ, कमाई। तो देख लिया, कुछ भी कोन्या, अर बीरबानी की जात झाड़ झाड़ बह री, अक इस जनाने बाणे ने तो पटापट लको ले। हाँ। और जनाना बाणा करके, ओ कर कर अपने बाल खंडा के, और राख मसल के, और अपना दोसाला काढ के उस मां तै, हाँ। बलते तो बहुत थे। ओ भगमा रंग की उसकी गाती मार कर उसका तै बांध के, और बाबा जी का रूप धारण कर लिया। हाँ। माला मूला पहर ली, उसके धोरे थी सारी। अर बैठ गई भगवान के ध्यान में, कर रहा भगवान बतावैगा आरती। जब वा ध्यान में बैठी थी, एक दूसरे सेठ का जहाज आग्या उड़े, उन्नै देख्या रै बोला, टापू के मां बाबा जी। हाँ, हाँ। कित है? बोला, भाई चौकर देख समंदर। बोला, अरे कोई एक चोले का महात्मा, जड़ा इच्छा उड़े। बोला, भाई फिर तो पहुंच ओड़ मां दर्शन करांगे। जहाज डाट लिया, उन्नै देख कर सारे, कोई किसी तरह की बात करे, बोला, देख रहा कितनी छोटी उम्र का नादान छोरा, किसे घर का क्यूकर नाश हो रहा। बोला, भाई कि साधुआं के सत्संग में या बात बिगड़ी है। अर कह बोला, पक्का ऊत सै, बिगड़ कसूता करते। हाँ। जब बाण के, हाँ, वो उनका मनीम था, वो देख के और उसके रूप नै रोके के। अक मोटी मोटी, ए मोटी मोटी आँख कटीली, चोर चटा के खा, टापू के मां एकला बाबा जी सा के खा। और परिया के सा रूप इसका पाट रा चाला। ए परिया के सा रूप इसका पाट रा चाला। कांधे नादी जनेऊ, हाथ रुद्राक्ष की माला। और किस ढाला घर बार छूट गया, ऊत पाके का, टापू के मां एकला बाबा जी सा के का। और परिया के सा रूप इसका बहुत खोटा सा, ना नजर मिला के बात करे, मेरे यो दुख मोटा सा। ज्यादा बढ़िया रंग है। हे परिया के सा रूप इसका रे बहुत खोटा सा, ना नजर मिला के बात करे, मेरे यो दुख मोटा सा। किस गोल गोल मुंह, रा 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 रे, गोल गोल मुंह छोटा सा, जणु ब्यांत पटाके का, टापू के मां एकला बाबा जी सा के का। और सतगुरु जी की सेवा करी, रसधार घूंट ले। अरे डाकू चोरी ओ चक्का बाबा, कोई आके लूट ले। चाल म्हारी गेल्यां उठ ले, अड़े व्यवहारी डाके का। टापू के मां एकला बाबा जी सा के का। और कह लक्ष्मी चंद जीत के चलांगे धर्म रूप का जंग। इस बाबा जी ने डूब गया किस साधु का सत्संग। और बाबा जी का रो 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 रो, बाबा जी का रंग ढंग किसा छैल बांके का। ओ टापू के मां एकला बाबा जी सा के का। और आंखों ही आंखों में इशारा हो गया, बैठे बैठे जीने का सहारा हो गया। और बस। अच्छा, म्हारे साथ दिल्ली चलो। तो उन्नै कह कहना बोला, भाई, न्यू सोची कदे शक हो जाए क्यां का। एक दो बार जिस तरह नाटी, बोला, ना भाई, उड़े तो कोना। बोला, जी, दिल्ली तो राजधानी सै, उड़े सब क्यां की सहूलियत सै। और उनका सामान उस जहाज का मां धर लिया और उनके साथ बैठ के अंदर दिल्ली का मां आ गई। जहाज का मां बैठ सेठानी, जहाज के मां बैठ सेठानी आई दिल्ली में। ओ, छोरा टोंक ती मिले नणद का भाई दिल्ली में। भाई में बैठा सेठाणी आई दिल्ली में। ओ, छोरा टोंक ती मिले नणद का भाई दिल्ली में, भाई दिल्ली में। मन्नै एकली नै छोड़ कर गया, यो दुख दूणा सै। तेरी शान का मेरे कालजै लिख्या नमूना सै। जितना मन्नै प्रेम तेरे ते तन्नै क्यों ना सै। यो जगत बसाया बसै राम का, तेरे बिन सूना सै। तेरे बिना मेरी के यारी है सनाई दिल्ली में। ओहो। मिलाप अपने मतलब के लोग लुगाई दिल्ली में। लुगाई दिल्ली में। जहाज का मैं बैठ सेठाणी आई दिल्ली में, फिरूं टोंक ती मिले नणद का भाई दिल्ली में। या बात सच्ची है दादा। कौन सी? बड़ा शहर में और गामां में, हाँ। गामां में तो पड़ोसन बोल ले, आ जाए। हाँ, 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 नहीं, नहीं। बैठ जाए, हाँ। टोहांगे, हाँ। अड़े रह ले। हाँ। और दिल्ली में के है? ना, कुछ नहीं। आप अपने मतलब के। मतलब के। लोग लुगाई दिल्ली में, हाँ। आड़े भी दादा ने फिट कर रखे, कितने, हाँ। फिट। मन्नै एकली नै छोड़ डिगड़ गया। टापू का मैं छोड़ गया, चाल्या ना जोर मेरा, धोखा दे के चल्या गया, फेरयां का चोर मेरा। तिड़गी आँख लखाण में, दुख पा गया त्योर मेरा, हापड़ तक टोहूंगी सै इतना कोर मेरा। उड़ै ताईं का एड्रेस बता दिया था। हाँ। अक उड़ै हापड़ मेरा आखर नू। हाँ। हापड़ तक टोहूंगी सै इतना कोर मेरा, आज तेरे दम के कारण ठोकर खाई दिल्ली में, तू फिर बावड़ का दर्शन दे न्याई दिल्ली। न्याई दिल्ली में। कितना लुकरया होता आजा होली जो हाँसी तेरी थी, टूम ठेकरी माया सत्यानाशी तेरी थी, दुनिया का मैं फिरूं टोंक ती तलाशी तेरी थी, झुक झुक के न करूं वार्ता दासी तेरी थी। तेरे दम के कारण, तेरे कारण बहुत घणी दुख पाई दिल्ली में, कोई सुणती हो मत आइयो तिरिया जाई दिल्ली में। जहाज का मैं बैठ सेठाणी आई दिल्ली में, फिरूं टोंक ती मिले नणद का भाई दिल्ली में। लक्ष्मी चंद ने भेजी थी मैं जब घर ते चाली, दिए लंगर खोल जहाज के। फिर इतने में भरपाली तू हापड़ियां ते डर गया। सुन दिल्ली के दिलवाली, तेरा साच माच मुँह पाया चीकना, पेट पड़ा खाली। मांग सिंदूर हटा के खाक रमाई दिल्ली में, राजघाट पर आके धूणी लाई दिल्ली में। ये फिर उड़ै वहाँ बता दिया उन्हें, राजघाट पै आण के धूणी ला ली। वहाँ धूणी लाए पाछे तो भगवान के करणे गृहस्थी आदमी तो दुखी होए हैं। आण के सब आदेश करें, कोई किमे बात बूझे, छोरा ना पामता, मेरा न्यू खो गया, मेरा न्यू ना चलता। भगवान के करणे एक दो बात उसकी बताई, साची लिकड़ गी। भाई, दो दिन में सारे दिल्ली शहर में रुक्का पड़ गया। बोला, राजघाट पै इसा महात्मा आ रहा है, दर्शन करते ही दुख दूर। और सेठ ताराचंद तो सेवक ठाए, उन महात्मा साधुआं ने पहले बता रखी थी भाई, साधु आगे उनकी सेवा करया करे। वो जिक्र सुनते हैं उड़ै चले गए। जाके भोजन पाणी, भाई भोजन तो विप्र जाति वाले, हाँ, तू कौन सा? वैश्य मेरा वर्ण है, विप्र मेरी जाति है। भोजन हम विप्र कहते हैं द्विज जाति का करते हैं। द्विज जाति, द्विज और विप्र उसी को कहते हैं, सुनो, जिसको वेदों का ज्ञान है, ये ले यो तोड़ है, बस। तो वो श्रेष्ठ उस माजा श्रेणी पर। हाँ, वेदों का ज्ञान होना चाहिए। तो जब वो भोजन लेते हैं, वो तो सब धोरै बुझाई थी नहीं तो, जो आवे थे भाई, कित का सै, कोल भेद भेद लागे, उड़ै हापड़ का, और दिल्ली की भी जन्मभूमि है मेरे, उसकी, आड़े तो कोई भेद पाट जाए। बहुत मानते हैं, बोले, "आदेश महाराज, आदेश।" बैठ जा बच्चा, भाई क्या नाम है? बोले, "महाराज के नाम बताओ, कोई जानता ना बात ना। नाम तो मन मन में दर्द आवा, नाम तो भाई कदे तो जगत सेठ की पदवी लाग थी पहले, जगत सेठ लाला ताराचंद न्यू कहा, तेरी कोई जानता है कोनी।" बोला, "भाई नाम बता।" बोला, "जी ताराचंद कंगाल नाम सै, टोटे में बेहाल नाम सै, बीते 12 साल नाम सै। इब तो मैं लकड़ी ढोणिया। तन पर लागी उसी चोट सेक ली, भजन बंदगी में नीत टेक ली, मन लाख देख ली करके सूरत, पेट भरण की मिटी ना जरूरत। एक हाथा तो छुट रही सै मूरत, मन की मोहनिया, मैं लकड़ी ढोणिया।" कदे ताराचंद आनंद सह था, न्यू जग साहूकार कह था, मेरा सत्संग रह था ऋषि मुनिया में, गऊ ब्राह्मण साधु जन गुनिया में, धर्म तजे बिन इस दुनिया में कौन झाड़ डबोनिया, मैं लकड़ी ढोणिया। ताराचंद कंगाल नाम सै, टोटे में बेहाल नाम सै, बीते 12 साल नाम सै, मैं लकड़ी ढोणिया। मालिक रेते खजाने भर दे, ताज चाहवै जिसके सिर धर दे। के कर दे प्रभु एक पहर में, टोटे की रहा डूब लहर में। सांझ तलक सो मिलें शहर में, सेल चबोणिया, मैं लकड़ी ढोणिया। इब तो हम टोटे में भी आनंद, गल तै गा लिकड़ बिपत का फंद। लखमीचंद का ध्यान रघुबर में, गुरु का सच्चा प्रेम जिगर में, एक दयावती सेठाणी घर में, दुख सुख की रोवणिया। और ताराचंद कंगाल नाम सै, टोटे में बेहाल नाम सै, बीते 12 साल नाम सै, लकड़ी ढोवणिया, कजरा मोहब्बत वाला। तो ये बात उसने बताई, सारा एड्रेस बेरा पट गया, जान गई अक यो तेरा सुसरा है। पर जब न्यू जान पट गई ना, सारा भेद बतामते हैं। फिर नजर नहीं मिलाई। ये पहले पंडित जी टाइम की बात बताया करते। हाँ। ये तो बहुत बकवाद करे जाए। हाँ। बोला, देख क्यूकर आप वो करें। बोला, जब उसने, बोला, पंडित जी ने रोल कराया था पूरा। अच्छा। हाँ, जब उसने न्यू जान पट गई अक यो तेरा सुसरा है, फिर निगाह ना मिलाई। उसके बाद शरमाण का रोल आ गया। शरमाण का कर दिया। कायदा ही बना था। पर अच्छा बोला, भाई न्यू बता तै कितने में गहने दे रख्या लड़का तन्नै, तेरी बात तो मैं समझ गया। बोला, 200 रुपये में। बोला, तड़के मेरे धूणे में आणा, तन्नै कुछ माल मिलेगा। उसने 205 रुपये में गहने दे रही है। 200 रुपया में अपणा लड़का छुटा लिए, 5 रुपये में कई दिन का राशन पाणी आओगा, फिर अपणा कमाइए खाइए। बोला, जी 5 की भी जरूरत कोना, ये वो 200 रुपये मिलने बड़े मुश्किल हो रही। हाँ। बस सुण के उड़े तै घरां सेठाणी धोरै बहुत राजी। बोला, बहुत राजी हो रहे हो। बोला, तू भी राजी हो जाएगी सुण के। के बात? बोला, आज तै इसा बाबा जी। बोला, बाबा जी कहूँ। रागनी ना छोड़िए दादा, आए गए। अच्छा। अतिथि का बदला। अच्छा। वह किताब। बोला, बाबा जी के था, भगवान था। अच्छा, बोला, भगवान था? बोला, हाँ। बोला, फिर न्यू न्यू बात चंद्रगुप्त के बारे में चाली, न्यू बोला, तड़के कुछ माल मिल जाएगा, न्यू छुटा लाइयो। बोला, अच्छा। बोला, जिब इसा महात्मा था, घरां क्यों ना ल्याया? हाँ। बस बोला, ले, कही थी तुम्हारा यो काम तो बणन दे। तो सारी रात सोए भी कोई ना, करते रहे बात दोनों। बोला, इतने में दिन लिकड़या। म्हारे तो खुशी हुई बड़ी भारी, म्हारी तो टेर सुणेंगे गिरधारी। जागे सारी रात दोनों, बेटे का जिक्र चलाया। करते रहे बात दोनों रे, इतने में दिन लिकड़ाया। करते रहे बात दोनों। तो सारी रात बतला गए, चंद्रगुप्त न्यू कह रहा था, न्यू कह रहा था। तड़के दिन लिकड़या जब उड़े जाण का नाम करे, पर जब ताईं ना चीज थ्याले इतने न्यू ना जचती, घणा टोटा देख लिया, अब भाई के बेरा के पाओगा कि ना पाओगा। पर बोले एक महात्मा न्यू कही थी, गो ब्राह्मण साधुआं की सेवा करे जा, कदे न कदे आ जाएंगे वो दिन। देखो भाई, बण भी जा, गो ब्राह्मण साधु की सेवा कद दुख न हो जाएगी, साधु जी तेरी कही सांझ की के साची भी हो जाएगी। कदे म्हारे कैसी भूखी दुनिया, बोले जिसा भूखा मरा, इसे तुम सदाव्रत खा रे थे। कदे म्हारे कैसी, मेरे कैसी भूखी दुनिया, सदाव्रत ले खाती, धन माया की चौगरदे ने जा लागती जाती। दुनिया में हुंडी चालें थी, धन की चाहना ना थी। जगत सेठाणी पतिव्रता मेरा चंद्रगुप्त की माँ थी। जाण नहीं थी हरी राम की, सीख मन्नै खो जाएगी। साधु जी तेरी कही सांझ की के साची भी हो जाएगी। जब साधु जी तेरी झूठ लिकड़ गई तो क्यूकर के गत होगी? मतलब भाव क्या है? न्यू कहे, अक जख्म ना पात के रहा होगा। हाँ। अरे 12 साल हो लिए जब के हो रहा था, आज एक दिन में के बात हुई? हाँ। या जहाँ तक कैसे, अक सब क्यां की तैयारी पकड़ ली घरां भी, अक न्यू करांगे, न्यू करांगे, इब सामा रच ले ब्याह का, उसका आदमी धोरै पीसे लेण चले जा, भाई 20,000 रुपये दे दे। वो कह दे आज तो नहीं, 15 तारीख ने ले जी। आज तो नाट जाते गेला कोनी, और किसे धोरै लिया हुआ, 15 तारीख ने जब खड़े पा नाट जा ना, ओहो। मरण हो सै माणस का। या न्यू कह बोला, जै इतना सामा बा तैयारी कर ली, जै भी न्यू ना होगा तो बोला, महाराज के रहा होगा। जब साधु जी तेरी झूठ लिकड़ गई, तो क्यूकर के गत होगी? सेठाणी का पक्की जज्जा जब पूरी पत होगी। 6 महीने आगे की सोच्या करता, इब तो पाथर की मत होगी, हट कै बस जांगा दिल्ली में, जो साधु की सत होगी। रूही के से पहला पकड़ दयावती सो जाएगी। साधु जी तेरी कही सांझ की के साची भी हो जाएगी। न्यू कह सै, ऊं तो गौ ब्राह्मण साधुआं का और उनका जिन्नै इनकी गेल्यां विरोध करया, जो इन्नै देख कै जळैंगे, उन गेल के बण्या? बोला, 60,000 सगड़ के बेटे कपिल मुनि नै भस्म कर दिए थे। फंड कर रहा बोला, आँख मीच रहा है। तो इसे इसा का और किस किस गेल के के बण्या, जिन्नै गऊओं के ब्राह्मण साधुओं के जिन्नै बैर लगा और जो विरोध करे, उन गेल के होया? धन माया का भरया खजाना सूना छोड़ सगड़ गे, बेटे 60,000 गाभरू गोडे खूब रगड़ गे, गऊ ब्राह्मण साधुआं तै लड़कै राजा बाणु तलक झगड़ गे। मन्नै इब सोची सै, अक धर्म तजे तो बड़े बड़े सेठ बिगड़ गे। धन मिल जा तो झोली भर ल्यूं, दयावती बो जाएगी, साधु जी तेरी कही सांझ की के साची भी हो जाएगी। श्री कृष्ण नै युद्ध करके ब्याही रुक्मण सतभामा, भगतां नाता श्री कृष्ण संग देवर जेठ सुदामा। सारी दुनिया फिरै भटकती, ना मोह कितै नामा। लख्मीचंद जीणा दो दिन का, करा आगे का सामना। ना तो मोह माया में लिप्त हुई दुनिया न्यू सहम डले डो जाएगी। ओहो। साधु जी तेरी कही सांझ की के साची भी होगी। तो बस न्यू करता उड़ा चला गया। बाबा जी के धूणे धोरै पहुंचे कंगाल, गया रे टुक डरता डरता मांदी सी चाल गया। हाँ रे, ए दुखिया के मन लया करूँ था, किसका के ल्यूं था। दान करण के महीने में पूरे 16 दिन ल्यूं था। मैं खिस्सा धूप धन ल्यूं था, मेरा अरबां का माल गया रे टुक डरता मांदी सी चाल गया। उस साधु की शान देख मेरा प्रेम गात में जागे। याणी उम्र का भोली शान का प्यारा घणा लागे। राम जाण के साधु आगे खुल सारा हाल गया। टुक डरता डरता मंदी मंदी चाल गया। उनका भला कदे ना होता जो चोरी का खाया करें सैं। शुद्ध मन चित हो जब गंगा जमुना में नहाया करें सैं। कुरड़ी के भी उद्या जाया करें सैं, बीत बारहमां भी साल गया। टुक डरता डरता मंदी मंदी चाल गया। 12 साल में बोहड़ आवे। हाँ, आपने कैसे? तजर्बे की बात बताई है। हाँ। आस पास की रिश्तेदार। हाँ, समो तो इतने दिन में तो बदल जाइए। बुजुर्गों की, पीर फकीरों की कही हुई बाणी है। हैं, 12 साल में 12 साल में बोहड़ आवे। समय, हाँ, बदल जाती है। हाँ, बदल जाती है। लख्मीचंद राम नै रट कै अमृत रस धार घूंट जा, टोटे में कम इज्जत हो सै, प्यारियां तै मेल टूट जा, धन मिल जाता पूत छूट जा, झट हाफड़ में ख्याल गया, टुक डरता डरता मंदी मंदी चाल गया। चाल गया। उड़ा पहुंच गया, और जाते हैं वो उसने कही थी, भाई, मैं तो भजन में मिलूंगा, बोलूंगा नहीं, तन कुछ माल मिलेगा। वो ऊपर धर रखा था, कदे इसने खुरेच दे जा खामखा, ऊपर हाथ मारते हैं, वा कांगणी पागी। फिर फालतू के भतेरा सौदा हाथ लाग गया। एक सोने की मिली कांगणी, ज्यादा राख ठटोली कोना, लेके चाल पड़ा ताराचंद। खोली खोली। जिनके दिन आज सैं 16, मूर्ख लोग रहे ना भोले, सोना पूरा 25 तोले, इतने तक हम तोली कोना, लेके चाल पड़ा ताराचंद, आंख संत ने खोली कोना। ये कई न्यू कह दे, अंदाज करया था, पर तोली कोना। अरे समझता तो कोई था मेरा, बेरा ना बाड़ी ना। न्यू कहा, क्या मैं तोली बेरा काटा था? उसने न्यू कही, नंबर एक तो बात या कह दी, अक सोना पूरा 25 तोले, इतने तो कम तोली कोना, अक 25 ते तो घाट कोना। जगत सेठ रह रहा था, हाथ में तोल दिया था, दो पीसे के दुकानदार गिण के पीस धर देंगे, उतने उतरेंगे। उतने। क्या बात रो जगत सेठ, बहनचोद रोज का काम सोने चांदी का, हाथ में लेते हैं कह देता, बहनचोद टटपूंजी आदमी कोई है कह दे रहा। कल साया नहीं होता, देख कित था वो। कित था? कित था? के दर्जा था, दर्जा। हाँ, हाथ में तोल ली। और न्यू करया करता लख्मीचंद। ये चंदन नर देखिया हमने। अक सोना पूरा रे 25 तोले। न्यू साल कर कते वो काट लिया था, 25 तो कम से नहीं। हाँ, न्यू बिना कहता। अक इस 25, पूरे 25 तै कम कोन्या, फालतू बेशक हो, घाट कोन्या इसतै। हाँ, ये अंदाजा था। ये अंदाजा था। 25 तोले इतने तै कम तोली कोन्या, लेके चाल पड़्या ताराचंद, आंख संत ने खोली कोन्या। लो लग रही थी हरि भजन में, न्यू ठीक समझ के बोली कोन्या। मान सिंह गुरु प्रेम ते टेरे, कर द्यो दिल के दूर अंधेरे, न्यू तो बक बक करते फिरां भतेरे, प्रभात लागती डोली कोन्या। लेके चाल पड़ा ताराचंद, आंख संत ने खोली कोन्या। वो आ गया उड़े तै, वो न्यू करया उसने, वो बोला, "भाई, जब लड़के ने छुटा के लाया वो उड़े तै, 1 मील घर तै दूर रह जा, जब मेरे धोरै इतला दे दिए।" अक भाई जटा भाई, घणे दिन में घर बसेगा, मैं घरां अपना तेरी वो करूँगा, ठीक सै जी। कह दी। उड़े तै उड़े चला गया, आपड़ में उड़े जाते हैं, उस ताईं बता दी। बड़ा राजी होया वो ताराचंद। सेठ ठाम था नजर पड़ा रे, मनसा ने दिया छोड़ तड़ा रे। झट हाथ जोड़ का होया खड़ा, झट आदर मान करया। और तो फिर भी वा बात थी, मेल खोली भर के सेठ जी, आज 12 बरस में फेर मिली। क्या करूं तकदीर नै, लकड़ी तै लक बिकवा दी। मेरे टोटे नै खुशकी करी, भाई तू मैं मिले जब तर मिले। कसू ताल बजा, तर, हाँ, तर मिले। हाँ, तू तो जब भी मौज में तर भाई भी, हाँ। हाँ, तुम जब भी मिले तो तर मिले। हाँ, पहले धड़ मिले, फिर सर मिले। ना और के में कोई, हाँ, तर मिले। धड़ मिले जब कर मिले। खोली भर के सेठ जी आज 12, लक्ष्मी चंद दो प्यारे मिले। मात पिता मित्र गुरु मिलते हैं शुभ कर्म से। अच्छा। शुभ कर्म हो जब तो बढ़िया ये मिलना है। के लक्ष्मी चंद दो प्यारे मिले, बोले ऐसे मिले जैसे हर मिले। प्यारा आदमी राम हो है। ओहो। बिछड़ रहा और जब फेट जा, ओहो। आधा जान आ जाए। चौड़ा पाट गया। हैं? प्यारे जैसे हर मिले। प्यारे मिले, बोले ऐसे मिले जैसे हर मिले। खोली भर के सेठ जी आज 12 वर्ष में फिर मिले। तो जब बता दी उसने कि भाई न्यू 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 चंद्रगुप्त ने लेण आया सूं, और वह 200 रुपये दे दे, ले भाई रहे, प्यारा माणस वो हो जो वक्त पै काज सार दे भाई, ये ले 200 नगद रुपये, पाछला हरफ तार दे भाई। दुनिया में प्यारे बहुत घणे सैं रहे बोला मनसा, पर तेरे किसे ते काज जणे हैं। ओहो। घणे दिनां में दाम बणे हैं, टोटा जी तै मार दे भाई, ये ले 200 नगद रुपये, पाछला हरफ तार दे भाई। सारी बात बतामते कहते अपने छोरे बुला लिए, घर का बोला सारा बही खाता लियाओ भाई, घर की जायदाद फैला दो। बोला जी इतना थारा दोनों में हक सै, इतना चंद्रगुप्त का है। तीसरा हक दे दिया। तीसरा हक दे दिया भाई। और फिर उसकी माँ ने और नौकर और का लाल बेटा देख, तू आड़ै रहे तो यो था मेरे धोरै, ये तो भाई तू जा सै, तेरा ले था मैं नहीं रखूँ, यो ले। और उसकी भाभियां ने सच्चे मोतियां जोड़ा। उसने तो न्यू कह दी किरोड़ी भी उन्होंने, बोला चोखा, सांझ पड़ी घर आ जा, बोला चीज वा खोई के, ये मिल जाओगे, न्यू तो मैं जान जाएंगे। जान गई थी जी, भी बेरा था मन्नै। अक तू कुछ वो कर रहा था कि चलो ये मिल जाएगी तो नहीं भी ठीक सै। तो वो अपनी माँ तरह उनते भी कह सै, उसकी माँ भी न्यू कह सै, अक दयावती बना का घणी बड़ाई मत ना करिए, गैर की तिरियां राख्या हो तो मेरी बुराई मत ना करिए। भाई उसका जी, बोला तन्नै न्यू लागता हो, अक मैं गैर की तिरियां राख्या सूं, तो बुराई मत करिए भाई। ओहो। उसका जी दुखी पाओगा। हाँ। तो उसकी वह भाभी कह सै, उम्र हजारी हो देवर तन्नै बूझ ली म्हारे मन तन की, राम करे थारे भाई जी हो, और निभाई बचपन। इस घरां पौड़िया त्यार में लगी, बोला ठुकी ठुकाई जोबन की, वह किरोड़ी बहू का है। इस भाभी का, हाँ, हक हो, हक हाँ, इस जोड़े की परण आली घरां पौड़िया त्यार में लगी। हाँ, सारी बात कह दी उनने, सब कुछ करके। और फिर वो तो बहुत दिन, ये इतने साल रह लिया उड़े, 12 साल घर का सदस्य हो जाए, कोई भी हो चाहे, हाँ, हाँ, चाहे कोई कितना कोई और हो तो उनका मेल जोल में था। हाँ, उड़े साल है जब उसकी भाभी कहती, बर चंद्रगुप्त तेरी ही भूखी स खुशबोई के ओ, चंद्रगुप्त तेरी ही भूखी स खुशबोई के। ओ जात सफर कद आवेगा, जाए रोई के, भाई रोई के। हाँ, जब तै सुनी सै तेरे जान की, धरती सी फट गई। ओ माप तोल के देख लिए हम, एक सूत रंग में घट गई। म्हारी नींद वो छिट गई रात ने सोई के, खस बोई के। बार चंद्रगुप्त तेरी भूखी सै खस बोई। ओ जात सफर कद आवेगा, जाए रोई के, ए भाई रोई के। बड़े बड़े सेठ बिगड़ जा, धी बेटी न के लिए दिए बिन सरया करें। देवर नणद खेलते खाते फिरया करें। ए करया करें सै लाड नणद नणदोई के, ए खस बोई के। बड़े बड़े सेठ बिगड़ जा सैं इन टोटे और घाटा में। आ और दिखा दो व्यर्थ पड़ी साठा में। आ जा नींद काटा में कांबड़ लोई के। चंद्रगुप्त री भूखी सां खस बोई के, जात सके जाओगा जाए। लक्ष्मी चंद भरजी लागे ना एक घड़ी, तन मोती करके राखूं मैं ज्यूं हार लड़ी। सांझ पड़ी घर आ जा चीज वा खोई के। चंद्रगुप्त री आगे, आगे ये बच गया, ये भी सही है, कोई बात ना, ये ठीक सै। और वहाँ से विदा होकर चले गए। उस हरणी नदी पर मनसा ने फेर न्यू भोजन बांध दिया। अक भाई ने भूख लाग राम। उड़े हरणी नदी पाण के ने, अरे बेटा भूख का टेम हो रहा है। हाँ। नहा के स्नान करके बाहर लत्ते पहन लगे, ठोकर लागी। और वा नोली रे बेटा रे। वा नोली फेर पागी। फेर पागी। चाला पाट गया पहले। हर न्यू बताई दी, अक रूख पर चील ठा लेगी थी रोटियां अंदर उसने। आलना बड्डा कसूता था। और फिर तूफान आ गया। देख टेम, और रला में थे। वो रूख पड़ गया और वो घाट पर रूख था, बारया, वो पड़या जब वो पीछे आन पड़े हो गए। उनके रला में थे, उनके थे आगे। हाँ। जब उस ताई बताया, बोला, न्यू बोला, "अरे भाई," बोला, "इब तो तेरी नौली जरूरत भी कोन्या। दुनिया के फंदे में फंस के न्यू सारा जग मोया जा है।" ओहो। धरती पर के तेरा ठिकाना जब गरीब का गरीब का धन खोया जा। आज 12 वर्ष में बोला नौली पागी, नफे में टोटा रोया जा सै। नफे में टोटा? हाँ, नफा, इब तो नफा हो रहा है। बन जो जा चले थे उस मनसा सेठ के भी। नफे में टोटा जिक्रो। हाँ, न्यू कहा, इब तो नफा हो रहा सै। पर उस टोटे ने जब रोक बैठे, जब जरूरत थी, जब तक तो भी खोगी थी। आगे भी नफा हो रहा है। इस नफे कमा टोटा रोया जा सै। आगे जब टोटा था, पर ये बिरों को बेटी चोद की से टाइम पर खोगी थी। हाँ, नफा हो ले जब टोटा जिक्र चाला है। हाँ। अगुवे दिन थे। थे। हाँ, ये था दादा। लक्ष्मी चंद और के गल होगा, सारा समझण का बल होगा, पुन करे तो पुन का फल होगा, ना तो पाप का बोझा ढोया जा है, धरती पर कितने ठिकाना जब गरीब का धन। लक्ष्मी चंद और के गल होगा। हाँ। यानी गान की और आवाज कितनी होगी? न्यू कहा करते बहुत उसके कानां में चली गई। बोला, थोड़ी ही आवाज कम सै। अरे बोले, कसाई और के और रस बिगड़ जाए, फिर पशु की तिरिया रड़ानो मत है। और भी कई चीजें हमला रखी, रत्ती ने बताई थी ये बात। बोले, न्यू उनके कान में पड़ गई थी। बहुत घणे बेवकूफ बतावें कसर आवाज की, पर जे ऊपर देखी जा अकल घड़ी साज की। म्हारे महाराणा महाराज की एक कला सवाई सै, चलो सहेली देखांगे वो के के लाई सै। अच्छा। हाँ, उड़ो कई जगह ला रखी है। लक्ष्मी चंद और के गल होगा। हाँ, सारा समझण का ही बल होगा बस। हर पुन करे तो पुन का फल होगा ना, पाप का बोझा ढोया जा। बस, उड़ा आके वो नौली भी मिल गई। फिर अपने वापस उस साधु धोरै बोला, बेटा, एक साधु की दया तो उड़े, महाराज घरां चालो। भाई घरां कोन्या, जब तमने वैसे ही कह दिया था साधु लोगां तो। बोला, ना जी, घरां कोन्या, सेवा पाणी रो। बोला, सेवा पाणी की बात मत कहो, सेवा पाणी तो हम इतनी ठा देंगे, बहुत घणी। आए गए अतिथि के बदला हम दुख सुख पर जाणे सैं, चलो ऋषि बेफिक्र घरां, हम सेवा कर जाणे सैं। वह दिन थे जिसा मैं सेवा। ना, वह दिन थे कदे दुनिया का मां सब जग कहा करे था, ताराचंद इस दुनिया के सब आनंद सहा करे था। शील शांति दया धर्म मेरे चित पर आया करे था। भंडारे भरपूर रहे थे, मालिक दया करे था। किसे की आत्मा नहीं दुखाणी, इतने डर जाणे सैं। चलो ऋषि बेफिक्र घरां में सेवा कर जाणे सैं। कदे तो ताराचंद दुनिया के सब जहाज खरीदा हो गया, फेर ऐसी समा फिरी टुकड़े तक आपनै दीदा हो गया। मरते मरते टल्ले करते मुश्किल सीधा हो गया, थारी मेहर फिरी तै ऋषि जी मेरा हटके फेर अकीदा हो गया। धर्म के ऊपर चलते चलते हम डूब के तर जाणे सैं। चलो ऋषि बेफिक्र घरां में सेवा। जिसा मैं सेवक इसी मेरी सेठाणी, ये नरम आली सै। ओहो। नहा धो कै नै भजन करै वा नेम करम आली सै। तन्नै राम जाण कै बात बूझ लेगी, जो खास मरम आली सै। उसकी आँख्यां के मां लिहाज शर्म अर दया धर्म आली सै। जै टोटे में ना रजक मिले तो हम घास भी चर जाणे सैं। रजक। हाँ, अगर रोटी ना मिले पर देख, अतिथि की पूरी वा करै, चाहे हमनै घास चरणा पड़ो, या बात मत कहो, सेवा पाणी कोन्या, सेवा अतिथि की कसर कोन्या राखां कती। अर ना लोभ लालच का मारे पर लाग ले चलता, साधु की पुण्य कमाणे सेवा करने के मारे ले चलां। हाथ जोड़ कर अर्ज करूँ, कोई और नहीं दगाबाजी, जिसा मैं सेवक इसी मेरी सेठाणी, मिला दे अंग की साझी। दुनिया में ठग बहुत फिरें सैं, पाप करणिया पाजी, के लखमीचंद शरण सतगुरु की हम तै सेवा कर कराई। ऋषि जिसी मन में थी उसी हमने कह दी, अर हर की हर जाणे सैं। चलो ऋषि बेफिक्र घरां में। न्यू बोला, अपनी भी कह दी, सेठाणी भी कह दी कि मैं भगवान के बारे में जाणै है। बोला, जिसी जाणूं था, उसी कह दी, हर की हर जाणै। हर की हर जाणै। बस उड़े तो फिर वो आके नै बात बता दी। और वो बता गया ना कि मैं उसनै ल्याऊँ सूं। वो तो उड़े घरां छोड़ गया और फिर बोला, उस लड़के नै ल्याऊँ सूं। तो वो तो दूर था, इतना वो साधु वाला बाणा तार के बोला, भाई, चबारे में घाल दो मेरे वो। हाँ, वो करूँगा। और उसने वो बाणा तार कर, वो तो अपने शंकर जंगर। ओहो। फिर देख ली उसकी। सेठाणी बन गई। हाँ, सेठाणी बन गई। वो न्यू तो उसने भी देख ली, धर्म, उसकी सासू ने भी। हाँ। उस चंद्रगुप्त की माँ ने। हाँ, कहा, घरां तो बाबा जी आया था। हाँ। अर या के फिर तो उसके पाँव भी दाबे हैं। हाँ। न्यू बोली कि आपकी पुत्रवधू सूं। अर बोला कि हम सक्सेस तेरा बेटा आ जाएगा। नहीं देखो ना क्यूकर नाटेगा। हैं? आरता करा ल्यो पिया आगे सिन्हा। आगे सिन्हा। तेरी धर्म मालकी और खड़ी सै। धर्म मालकी और खड़ी सै। खड़ी और ये लखा। ऊपर न लखा। तो हाँ, बस ये बात थी भाई, मिल गए फिर दोनों। धर्म के जड़ हरी हो है भाई, न्यू कहा करें, अक धर्म इस कमाई है, शिक्षा मिला है, अक उल्टा है, धर्म कर्म पा गया तो फिर पार उतर गया। हाँ, भटक जा रहा भाई। ये हर एक चीज की दवाई है धर्म। धर्म। चाहे हारी बीमारी कोई काम ना तो, अरे कि मैं जानवर आगे, बंदर आगे, प्रसाद गऊ नर दे दे जब हो जाएगा। और उसमें क्या दुख की धर्म दवाई? दुख की धर्म दवाई थी। हाँ। इंसान ही गति करना मतलब। वाह दादा वाह। बोल कृष्ण भगवान की जय।